द भाषा भोजपुरी परिवार में आप सबके स्वागत बा। पहला बार ब्लॉग बना रहल बानी भाई लोग, कहीं गलती हुई तो क्षमा करब या। ये जो प्यारा सा नज़ारा दिख रहल बा, ये उड़ीसा के बालासोर में स्थित एवरेस्ट के अल्बेस्टर कंपनी है। देखी जा, बताई जा कैसन लागता। यहाँ के हरियाली देख के तो मन गदगद हो गइला। ये हमनी के रहे खातिर गेस्ट हाउस मिल रहा, हर तरह के पेड़ पौधा रहा, फूल देखिए भाई साहब फूल में पानी दे रहल बड़े। बड़ा वाला गुलाब के फूल बा, गेंदा के फूल बा, चमेली, सूर्यमुखी, हर तरह के फूल बा। जौन पहली बार भी ऐसा ऐसा फूल बा जौन हम लोग देखले बानी जा। सामने में पार्क बा, तालाब बा। ये बगल में अल्बेस्टर के गोडाउन आप सबके दिखता, ओकरा पीछे ऑफिस बा। यहाँ के नज़ारा हमके तो बहुत अच्छा लगल है। आप सबके कैसन लगल है कमेंट करी जा, लाइक करी जा। कुछ कमी भइल होखे तो बताई जा। चैनल के सब्सक्राइब करी जा। अगला वीडियो बहुत जल्दी आई।